अपहर। डॉक्टर साहब दवाई दे दी हमरा के दर्द के। डॉक्टर साहब दवाई दे दी हमरा के दर्द के। हो खताब पेन बारी, हो खताब पेन बारी, दिन हटे मरद के। डॉक्टर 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 साहब दवाई दे दी हमरा के दर्द के। डॉक्टर साहब दवाई दे दी हमरा के दर्द के। डीजे अमित तिवारी अपहर। कवनो एंटीबायोटिक हमके दे दी दवाइया। अब बहुते दर्द हमर करे करी हैया। तनी लगा दी आला हमर कदी भाला। काम ना करे के तनो, काम ना करे के तनो, पीह दूध औरी हरद के। डॉक्टर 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 साहब दवाई दे दी हमरा के दर्द के। डॉक्टर साहब दवाई दे दी हमरा के दर्द के। डीजे अमित तिवारी अपहर। कब कब सांस हमर जाता रुक दी। राइटर बलिंदर के दिहल हट दुख जी। बड़ी बात निदारदा उड़ैले बगारदा। अरे एके दिन में पार नीरज, एके दिन में पार नीरज, कोइले बार सरहद के। डॉक्टर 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 साहब दवाई दे दी हमरा के दर्द के। डॉक्टर साहब दवाई दे दी हमरा के दर्द के। माँ जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो माधोपुर।